सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि भारत जल्दीए एगो अपन स्पेस स्टेशन बनौतक। वोट अधिकार रैली के दौरान राहुल गांधी कटिहार में मखाना किसान से कैलन भेंट। मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना में 12 साहित्यकार के देलन राजभाषा सम्मान। कच्ची दरगाह विदुर पुल से जुड़ल गंगा पथ। संसद भवन भीर के पेड़ सुरक्षा के दृष्टि से दोसर जगह पर शिफ्ट कैल जाए। 2 करोड़ के जाली नोट पटना से रांची भेजल गेल, बाकी पुलिस के सतर्कता से नोट के साथे दुगो दलाल के कैल गेल गिरफ्तार। कांग्रेस विधायक केसी वीरेंद्र के घर ईडी के छापा, 12 करोड़ नगद के साथे 6 से करोड़ के गहना जब्त कैल गेल। दनियावा हिलसा रोड पर ट्रक और ऑटो के टक्कर में 9 आदमी के जान चल गेल, सभे गंगा नहाए फतुआ जा रहलन हल। अमेरिका लेल डाक सेवा बंद कर देलक भारत। चीन में एगो निर्माणाधीन पुल गिरे से 12 मजदूर के है मौत की खबर। अल सल्वाडोर तट पर आयल भूकंप जकर तीव्रता 6 नापल गेल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि जेलेंस्की और पुतिन के मिलाना बड़ मुश्किल काम है। 9 महीना में 31वां बेर हवाई द्वीप में फूटल ज्वालामुखी। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 574 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता उदय सिंह और संचालन सहज कुमार कैल का। पितरपख में आयल पिंडदानी सभे लेल मगध मेडिकल कॉलेज गया में अलगे वार्ड के व्यवस्था कैल गेल है। समाजवादी नेता उपेंद्र नाथ वर्मा के गया जी में मनावल गेल धूमधाम से 105वीं जयंती। मुहाने नदी में बाढ़ आवे से बोध गया के कैकन गांव में घुस गया पानी। गया जी में मसाल खेल प्रतियोगिता के आयोजन कैल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। 16वां ध्यानचंद स्मृति बॉल बैडमिंटन आज से नवंबर में भारत आ सका है अर्जेंटीना के टीम। डुरंड कप के फाइनल एकदम से एक तरफा हो गए। North east United diamond herbal के 6-1 से हरा के बन गया चैंपियन। इलावेनिल बाबूला स्वर्ण पर साधलन दोनों मिलके निशाना। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।